सुंदर सोही बंदिए, सोही वंदन योग। औषध शब्द पिलाय के दूर किए सब रोग। सुंदर सतगुरु इम कयो सकल श्रोमणी नाम। ताको निस दिन सुमरतां सुख सागर सुख धाम। हे लागे मोय पियारा गुरु मेरा, लागे मोय पियारा ई। लागे मोय प्यारा मेरा गुरु, लागे मोय प्यारा। शब्द सुणावे भरम मिटावे। शब्द सुणावे भरम मिटावे। हे करे जगत से न्यारा मेरा गुरु। लागे मोय प्यारा। ओ पांचों इंद्री बस कर राखे, शब्द सुधा रस चाखे। हे पांचों इंद्री बस करी राखे, शब्द सुधा रस चाखे। वाणी का अर्थ सदाई मुख भाखे। वाणी अर्थ सदाई मुख भाखे। ए भाखे जाके राखे मेरा गुरु। लागे मोय प्यारा। आ शब्द सुणावे, भरम मिटावे। शब्द सुणावे, भरम मिटावे। करे जगत से न्यारा मेरा गुरु। लागे मोय प्यारा। ओ जोग जुगत री सोई विधि जाणे, बात कछु नहीं छाने। जोग जुगत री सोई विधि जाणे, बात कछु नहीं छाने। आ मन पवना उलटा कर आने। मन पवना उलटा कर आने। आने जाने जाणे मेरा गुरु। लागे मोय प्यारा। आ शब्द सुणावे, भरम मिटावे। शब्द सुणावे, भरम मिटावे। करे जगत से न्यारा मेरा गुरु। लागे मोय प्यारा। ओ परमारथ ले जग में आया, अलख जानै ल्याया। आ शब्द सुणावे भरम मिटावे। शब्द सुणावे भरम मिटावे। करे जगत से न्यारा मेरा गुरु। लागे मोय प्यारा। ओ परम पुरुष के परगट आदो, शब्द सुणाया अनादो। हे परम पुरुष के परगट आदो, शब्द सुणाया अनादो। आ सुंदर दास ऐसा ही गुरु दादो। सुंदर दास ऐसा गुरु दादो। ओ दादू आद अनादो मेरा गुरु। लागे मोय प्यारा। आ शब्द सुणावे भरम मिटावे। शब्द सुणावे भरम मिटावे। करे जगत से न्यारा मेरा गुरु। लागे मोय प्यारा। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। सुंदरदास जी महाराज फरमावे, मेरा गुरु लागे मोय प्यारा, शब्द सुणावे भरम मिटावे, रे कर देवे जगत तू न्यारा। पांचों इंद्री वश कर राखे, शब्द सुधारस चाखे, वाणी अर्थ सदा मुख बांके, रे बे बांके चाखे अरु राखे। बोले, म्हाने म्हांका गुरुजी बहुत प्यारा लागे, क्योंकि बे यान को शब्द सुणावे जके हूँ भरम अंधेरो अज्ञानता सब दूर कर दे। महात्मा फरमावे कि सतगुरु पशु से मानुष करे और मानुष से सिद्ध सोय, अरे सिद्ध से भये देवता अर फिर वो देव निरंजन हो। गुरु महाराज ही उपदेश देर अपनो जीवन बिना ज्ञान, बिना अनुभव विवेक के एक पशु के समान जके ने वे घट में ज्ञान को प्रकाश कर मिनख बणावे। और मिनख बणा राम जी के मार्ग में लगाई और वे परमात्मा प्राप्ति कराई दी। ई वास्ते के जोग जुगती की सोई विधि जाणे और बात कछु नहीं छाने, मन पवना उल्टा कर आने, बे आने छाने पहचाने। परमार्थ ले जगत में आया। बोले संत इस संसार के मायने परमार्थी धन यानी राम नाम को धन लेर आवे और वो बांट बांट सब जीवां ने, जका भी बांकी शरण में आवे जका ने वो राम नाम को धन देवे। परमार्थ ले जग में आया, अलख खजाना ल्याया, बांट बांट सब इनको दीना, जणा ए ल्याया खाया और खवाया। जो धरातल पर महापुरुष आया, बे खुद भी राम राम करियो और जीव हा जका ने भी बे राम जी के नाम में लगाया। तो कहे परम पुरुष के प्रगटे आदु, शब्द सुणाया अनादु। सुंदरदास ऐसा गुरु दादू, दादू आद अनादु। सुंदरदास जी कहे, म्हारे लिए तो गुरु महाराज ही भगवान का रूप है। मेरा गुरु लागे मोय प्यारा, शब्द सुणावे भरम मिटावे, और बे कर देवे ई जगत तू न्यारा। बोलो राम जी महाराज की जय हो। गुरु को गोविंद कर जाणियो, रहियो शब्द समाज। मिले तो डंडोवत बंदगी, नहीं पल पल ध्यान लगा। गुरु और गोविंद एक है, दूजा सब आकार। आपां मेटे हरि भजे तब पावे किरतार। हे ऐसा सतगुरु भावे म्हाने, ऐसा सतगुरु भावे। ऐसा रे सतगुरु भावे म्हाने, ऐसा सतगुरु भावे। आठों पोर रेवे मतवाला। आठों रे पोर रेवे मतवाला। हो भर भर प्याला ही पावे वो म्हाने। ऐसा रे सतगुरु भावे। आओ नरक जावण का नाका भूंदे, उलझा ने सुलझावे। ए नरक जावण रा नाका भूंदे, उलझा ने सुलझावे। जगत पुनित तारण तिरणे को। जगत पुनित तारण तिरणे को। आओ भाग हमारे वो आवे वो म्हाने। ऐसा रे सतगुरु भावे। आओ मन को मार करे मल भेंटा, दिल का दाग मिटावे। हे मन को मारी करे मल भेंटा, दिल के दाग मिटावे। 5-25 परेले वो राखे। 5-25 परेले राखे। ओ अंदर ध्यान लगावे वो म्हाने। ऐसा सतगुरु भावे। आठों पोर रेवे मतवाला। आठों रे पोर रेवे मतवाला। ओ भर भर प्याला पावे म्हाने। ऐसा सतगुरु भावे। आओ हरि बिना हिरदे और नहीं राखे, गुण गोविंद रा ही गावे। ए हरि बिना हृदय और नहीं राखे, गुण गोविंद रा गावे। आ जड़ीसर जीवण हे उर अंदर। जड़ीसर जीवण हे उर अंदर। मरतक जीव जिलावे म्हाने। ऐसा वो सतगुरु भावे। आओ। परम पुरुष के अरस परस है, परदा खोल मिलावे। हे परम पुरुष के अरस परस है, परदा खोल मिलावे। हाँ, गुरु दादू सा रा चरण कमल पे। गुरु दादू सा रा चरण कमल पे। और जब बलि बलि जावे म्हाने, ऐसा सतगुरु भावे। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। रजबदास जी महाराज के, म्हाने ऐसा सतगुरु भावे। आठूं पोर वे रेवे मतवाळा और भर भर प्याला पावे। कि भाई यान का गुरु मिले, 24 घंटा आठ पोर राम जी के नाम में मगन रहे। और बाकी शरण में जावे जका ने बे नाम रूपी प्याला पावे, यानी राम जी के नाम में लगा। रजबदास जी दादू जी महाराज का शिष्य हुआ, सांगानेर का पठान मुस्लिम हा। और दादू जी महाराज को एक शब्द लाग्यो तो बे अपनो संसारिक जीवन ने त्याग और गुरु महाराज के शरण और भगवान को भजन करियो। एक टाइम परणीजण ने जावे सांगानेर हूं आमेर, तो मावठे के तालाब कन दादू जी महाराज बिराजता। और बे बींद बण्योड़ा ही जियां दादू जी महाराज की बा कुटिया देखी, लोगां को आणो जाणो। तो रजब जी भी परिवार का लोगां ने कियो, भाई अठे महाराज रिया करे, म्हारी इच्छा है कि पहले आपां दर्शन करां और बाद में आगे चालां। तो परिवार वाळा लोग पहली तो मना करिया, कियो म्हे तने परणाण ने जावां, टाइम का बुलायोड़ा है, अठे मोड़ो हो जाए। थारे कोई दर्शन करणा है जणा 5-4 दिन फ्री हो जावे नी, पछे तू भले आ जाई, तने कोई मनाई कोनी। पर क्या करे नी, पूरबली कमाई चोखी। रजब जी महाराज कियो, सा मोड़ो होवे तो यां करो, थे आगे चालो और मैं तो दर्शन आज ही करूं। और घणो मोड़ो होवे तो मैं दर्शन करूं नी, जित्ते थे चालो जको थे पट पूगो जित्ते मैं आ जाऊं। अब जानी बराती हगळा कियो, भाई बींद ने लारे छोड़ां ने म्हाने बठे कुण जाणे, म्हांकी बेली हुई कांई। तज दीजे बा ठौड़ जहां भक्ति नहीं राम की। अरे हाँ बाजिंदी, ये बिना बींद की जान कहो किस काम की। भाई बारात के मांय तो मेन मुख्य बींद ही हुवे, जे बींद ही नहीं है तो फिर बारात की कोई शोभा नहीं। तो भाई हगळा परिवार का लोग और बराती है जका कियो, भाई देख थारे बिना म्हे कोनी जावां, मेन तो तू है, म्हांके आगे तो तू है। रजब जी कियो, मेन मैं हूं, जरा पहले दर्शन करां। जरा थे कहो कहनो कि मोड़ो हो जा रिया हो जा। अब घणो हठ करियो जणा कोई मांय समझदार आदमी कियो, भाई आज बींद है रो राजा जतो बराबर इनको पावर है। एरो कोई 2-4 मिनट कहवे तो आपणे कांई लागे, दर्शन कर लिया, पछे तो चालां। तो पूरी बारात है जकी महाराज के आश्रम पर पधारिया। बी टेम दादू जी महाराज माळा में बैठा, ध्यान लगायो। तो सब दर्शन कर लिया। और रजब जी महाराज दर्शन कर सामा बैठगा, कियो महाराज है जका माळा में उठ ही नी, जरा आंकनो आपां आशीर्वाद लेर पछे आगे चालां। अबे बराती लोग घर का और सब आ जका कियो, भाई दर्शन होगा, अब तो चालां, अब क्यों मोड़ो करो? रजब जी कियो, हाल तो दर्शन हुआ आधा, हाल तो आपां दर्शन करिया, महाराज तो माळा में बैठा है, आंने तो ठा ई कोनी कुण आयो और कुण नहीं आयो। ए माळा में उठ ही नी जणा आंकनो आशीर्वाद लेर चालां। क्या करे कि संतां को तो शब्द ही हुआ करे, कांई पतो बढ़िया आशीर्वाद मिल जाए तो जीवन सुधर जावे। कोई मांय कियो रे, ए संत है, ए माळा में बैठा है, कोई भरोसो कोनी, शाम ताई कांई ठा उठे कोनी उठे। भाई आंके तो काम ही कांई है, माळा ही तो फेरणी है। रजब जी कियो, अब तो चाहे शाम होवे चाहे भले जीवन बीते, मैं तो महाराज के आशीर्वाद बिना आगे नहीं चालूं। अबे चर्चा चले बी टेम दादू जी महाराज अपनो ध्यान खोलियो। और सामा रजब बींद बण्योड़ा बैठा। तो देखते ही केवल एक शब्द कियो, रजब तैं गजब किया, सिर पर बांध्या मौड़। आया तो था हरि भजने को, तू कर ली है नरक में ठौड़। अरे रजब, तने भगवान मिनखा तन तो भजन करने वास्ते दियो, पण तू ओ मार्ग इसको कांई पकड़ियो? और वो एक ही शब्द लाग्यो, 16 साल की उम्र ही, कोई जाति धर्म कोनी देखी, मुसलमान हा घणा। पण सामा संत पावरफुल हा, एक शब्द के मांय सुधार कर दियो और यान की भक्ति करी, 122 साल को बांगो जीवन हो। 106 साल तक निरंतर भजन करियो। और बड़ा ही अनुभवी और प्रमाणिक संत हुआ, ज्ञान हुयो जणा कियो, कि म्हाने ऐसा सतगुरु भावे कि भाई सतगुरु तो यान का होणा कि मारग में शब्द सुणावे तो जिंदगी सुधार। और जे टेम दादू जी महाराज के शब्द हूं रजब जी महाराज है जका भक्ति भाव में लाग्या, जरा सलेमाबाद के मायने परसराम देवाचार्य जी महाराज हा, बे कियो कि भाई दादू जैसा गुरु मिले शिष्य रजब सुजान, और एक शब्द के मांय सुधर गया और मिट गई खेंचाताण। कि भाई गुरु तो वे पूरा और शिष्य वे सूरा। ईं वास्ते महात्मा कहे, हरि बिना हृदय और नहीं राखे, बे गुण गोविंद का गावे। बा महापुरुषां ने बार बार बलिहारी है, जका अपने हृदय के मायने राम जी के अलावा कोई फालतू की दूजी चीज कोनी राखे। बे तो एनी टाइम मुंडे हूं शब्द निकली नी, जणा राम जी की चर्चा आळो ही निकले। हरि बिना हृदय और नहीं राखे, गुण गोविंद का गावे। जड़ी सजीवण है उर अंदर, जणा बे मरतक जीव जिलावे। फेर के परम पुरुष के अरस परस है और पर्दा खोल मिलावे। गुरु दादूसा का चरण कमल पर यूं अब रज्जब बलि बलि जावे। म्हाने ऐसा सतगुरु भावे आठूं पोर, रहे मतवाळा अर बे भर भर प्याला पावे। बलराम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। हे। राम मिलन के कारणे जे तू खरा उदास, साध संगत को सोध ले राम उन्हीं के पास। परमेश्वर और परम गुरु ये दोनों एक समान। सुंदर अरस परस कर देखियो भिन्न भाव कछु ना। गुरु का वचन में दोरो चालणो, बेणो खांडे वाली धारा। गुरु वचना में दोरो हालणो, बेणो खांडे वाली धारा। धारा वो चूके ने अणिया मारसी, निर्भय चालो मेरा भाई। हे धारा चूकां ने अणिया मारसी, निर्भय हालो मेरा भाई। गुरु शब्दां में दोरो हे हालणो। ओ पांच बळदां री गादली, उजड़ खड़ी आवो जावे। हे पांच बळदां री गादली, उजड़ी खड़ी आर जावे। सतगुरु मिल जावे सागड़ी, पाछी मारग मईने ल्यावे। हे सतगुरु दोनों हिलमिल खेले डावा। गुरु रे लोभे रे चेलो लाल जी, हिलमिल खेले दोनों डावा। दोनों ही डूबे वो मोती बावरा, बैठ पत्थर वाली नावा। हे दो धारा चूके ने अणिया मारसी। हालो मेरा भाई। गुरु का बचना मई दोरो आओ पांच विषय ने परा हरे, बोई संत केवावे। हे पांचूं विषय ने परा रे हरे, वे संत केवावे। धर्मदास जी री वीणती, बे तो अमरापुर मई जावे। हे धर्मदास जी री वीणती, वे अमरापुरी जावे। गुरु का बचन मई दोरो चालणो ई। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। धर्मीदास जी महाराज का गुरु का वचना में दोरो चालणो और बेणो खांडे वाली धारा। कि भाई गुरु बनाणो तो बड़ो होरो है, पण बे बतावे नी बी मार्ग में चालणो बड़ो दोरो है। और जका गुरु महाराज के बतायोड़े अनुसार मार्ग में चालिया नी, बांका आज नाम अमर है। पौधा में बाबा सुखराम जी महाराज बा गुरु धारण करिया, तो बांका गुरु जी पहली परीक्षा ली कि भाई उपदेश या कोनी मिले। क्यों क्या करे नी के उपदेश है जका बड़ा महंगा अनमोल है, बर्तन हुवे नी, बीके मायने आपां साफ बर्तन में चोखी चीज घालां तो बीकी वैल्यू रही। अबार घी वेर धोण धोण वाले हांडी में घाल दिया, बस बीकी काई वैल्यू है। भाई, बीने तो साफ बर्तन में घालां तो कीमत रही। ओ शरीर आपणो बर्तन है, ओ एकदम साफ हुवे, ईंके मांय राम नाम रूपी कीमती उपदेश घाले नी जणे काम आवे। तो सुखराम जी महाराज विद्यागण बी टेम पिंगली पहाड़ पर प्रेमदास जी महाराज विराजता। तो सुखराम जी गया, बोले, बापजी, म्हारी इच्छा है कि आप मने चेलो बणा लियो। प्रेमदास जी की, भाई, थारी तो इच्छा है, पण म्हारी इच्छा कोनी। तो बापजी, आपकी इच्छा क्यों कोनी? बोले, मैं इयां उपदेश देऊं कोनी, तने उपदेश देऊं और तू काले उपदेश को पालन नी करे, उल्लंघन कर दिए जणा दियोड़ा काई न्याल करे। सुखराम जी कियो, बापजी नहीं, म्हारी इच्छा है। तो भाई इच्छा है जणा इयां कर, मैं चेक करणो चाहूं, तने परीक्षा लेणी चाहूं, जो तने मजूर है तो बोल। सुखराम जी कियो, मने मजूर है। तो एक माटी को घड़ो दियो और बोले, तने 12 साल ई पहाड़ की जड़िया में एक नाडी है, हर दिन को एक पाणी को घड़ो नाडी में भरर अठे पहाड़ी के ऊपर तने पुगाणो। पहाड़ बहुत मोटो, ऊंचो भी बहुत है पहाड़। 12 साल ताई जो तू म्हारी 12 साल सेवा करी नी, जरा पछ मैं होचूं, मतलब देऊं कोनी पुगता, पछ होचूं मैं नहीं, मतलब कि भाई तू योग्य है कि नहीं। सुखराम जी गडोलिया बेरो होया कि 12 साल तो हुंवार निकल जाए, क्यों बाने पूरो विश्वास और राम जी के प्रति बड़ो प्रेम। बेरो हुया जणा प्रेमदास जी महाराज कियो कि देख एक और शरत है। बोले, बापजी अब कांई है? कि घड़ो हागे रहणो चाहिए, फूटगो ना तो गिणती पाछे हुवे। हाँ, आ कोनी 8-10 साल होगी, जे घड़ो फूटगो नी तो पाछी पहली साल हूं गिणती हुवे। जरा सुखराम जी विचार करियो, और तो हगळी बात ठीक है, 12 साल सेवा भी कर दिया, पण भाई वो घड़ो माटी को है, विश्वास कांई करे, फूटगो वे जणो। पण बे बेरो हुया कि आपणे राम जी रक्षा करी। क्या करे, सुकृत मार्ग चालता बुरा कहूं नहीं होय। भाई भलाई को मार्ग चाले जरा बिगाड़ो क्यों? अबे हर दिन नाडी में पाणी को घड़ो भर और पहाड़ पर महाराज कन पुगावे प्रेमदास जी। इयां करता करता 12 साल बीत गई। लास्ट आलो दिन के आज वो घड़ो आपां ले जार महाराज कन पुगा दियां, तो आपणी बा शरत है जकी पूरी हुई जाए। तो वो लास्ट आलो घड़ो लेर बीर हुया, अध बीचे गया जरा कोई पग तीस लियो जो वो घड़ो फूटगो। अब सुखराम जी महाराज बैठ बैठ रोण लाग्या कि देखो आपणे तो किस्मत में ही नसीब में उपदेश है जका लिख्योड़ा ही कोनी। कांटा नाके पर आर देखो घड़ो फूट्यो। अब बे बी टेम रोवे हा जणा दादू जी महाराज बठे दर्शन दिया और बा ठीकरियां ने कियो, बेटा भेळी कर, पाछी बांन जोड़ी और जोड़ वो घड़ो दियो कि रो मती ना, घड़ो ले जा। बोले, महाराज ले जाऊं तो री, पण मने महाराज पहले ही कियो कि फूटगो तो गिणती पाछे हूं करूं। अबे ठीकरियां हूकोड़ी जोड़ियोड़ी है तो निशान धारियां तो दिखे। बे तो पहचानी। पर बापजी मने दुख इयां हुयो है कि बे पाछे हूं गिणी जरा मने 12 साल और, मारे 24 साल हुई जाए। दादू जी महाराज कियो, तू तो घड़ो लेर जातो रे, थारे सब बढ़िया ही हो। अबे पाछो पाणी को भर घड़ो लेर गया और प्रेमदास जी की नजर पड़ी, थांडा सूकी ठीकरियां ने पाछी जोड़ पाणी मांय ठहराणो कोई छोटी बात थोड़ी है। प्रेमदास जी समझ गया रे, ई ठीकरियां ने जोड़ण वालो तो कोई और ही है। हैं? और ए बे ही जोड़ी है, जकां का दर्शन करने वास्ते आपां 8-12 साल हूं बैठा। आपां ने हाल हुया कोनी, और आने हाल पहली हुआ। अब मोटे धणी को आदेश है तो भाई आपां ने तो अब चेलो बनाणो पड़े। बी टेम प्रेमदास जी माथे हाथ मेल उपदेश दिया, बोले, धन्य है भाई तन, थारी अडिगता और दृढ़ता विश्वास ने कि एक उपदेश वास्ते तन 12 साल भोळाया और तू बेफिक्र होर बी मार्ग में लाग्यो। तो भाई इयान का उपदेश धारण करिया, सेवा भावी हा, गुरु के वचन में चालिया नी, जणा बे राम राम करियो, आज बांका नाम। कोई भी चीज है जकी मार्ग में तने इयां ही मिल जे नी, बींकी कोई वैल्यू कोनी करिया करे। जकी चीज दोरी मिले नी, बींकी हगळा ही वैल्यू करे। तो पहले का महापुरुषां ने या होरा उपदेश ही कोनी देता, परीक्षा लेता, योग्य होता तो ही देता। भाई अब घड़ो ऊंधो मार जी डागले पर, चाहे 100-100 आंगळ में वे तो कहीं पाणी थोड़ी जावे। तो विमुखता हुवे, मन में इच्छा ही कोनी, जोरियां ने ले जार बैठा ने बोले, नहीं, नहीं, इने चेलो बणाओ ही बणाओ। तो बणायोड़ो न्याल कांई करी? मान ही जणा हो, भोजन 56 चाहे थाली में बणार मेल दिया, जीम्या बिना भूख मिटे। तो भलो आपां हाथ नी करां जते आपणो भलो होवे कोनी। लारला भले कतई यत्न कर लियो, भलो तो करणो पड़िया। पराये धन की शोभा करिया हूं घर की भूख नहीं जाए। अब पाड़ोसियां कन करोड़ रुपया है, आपां बांका नाम लोजी नहीं लेवां तो बाजरी आ जी आपणे घर? आपणे घर जद ही आए जद आपां भी कमाई करां। पराये धन की शोभा करिया हूं घर की भूख नहीं जाए। अरे घर की भूख तो जब जाएगा तब तुम हाथों हाथ कमा। ई वास्ते महात्मा कहे कि परम पुरुष के अरस परस से पर्दा, हाँ, गुरु का वचना में दोरो चालनो, बेणो खांडे वाली धारा, और धारा चुके ने अणिया मारसी, निर्भय चालो मेरा भाई। जका उपदेश पर निर्भय होर चालिया नी, बांका कारज सरिया, बेड़ा पार होगा। और आज आपां लोग बाने याद कर। फेर के पांच बळदां की गाडली उजड़ खड़िया जावे, अरे सतगुरु मिल जावे सागड़ी जणा पाछा मार्ग में। पहली बैल है जका कोई बळद उजड़ जड़ा होता नी, तो सागड़ी होतो जको बाने 5-10 दिन ताई फेर पेटार मार्ग में ले आता और बे चीलो पकड़ लिया। ई प्रकार सतगुरु है जका आपां उजड़ ने मार्ग में ल्यावण वाला है। फेर के गुरु लोभी चेला लालची, और दोन्यूं हिलमिल खेले डावा, और दोन्यूं डूबे बुद्धि बावरा, बैठ पत्थर की नाव। पण भाई दोन्यूं एक रीसा होगा नी के गुरु तो लोभी और चेलो है लालची। जरा पछे बे दोन्यूं डूबण वाला ही। गुरु पूरा होणा जोईजे और शिष्य सूरा, सूरो किने किया करे, मार्ग बतावे जको काम करे। बे दोन्यूं एक रीका है कि ने तो गुरुजी ने कोई कीं करणो और ने चेलो, चेलो देखे आपां ने आंतरा मिलगा और गुरुजी देखे चेलो आपां ने आछा मिलगा। एक टाइम दादू जी महाराज मार्ग मार्ग जावे जणे एक कोई वो कन खजूरो, कन खजूरो यानी कसड़ा हो, घणा पगाण होवे ना, वो कसड़ा। छोटकी कीड़ियां है जी, बींगी लुंगियोड़ी बीने ठंडे। महाराज देखियो जरा कियो रे, ओ अत्तो मोटो जीव है, अत्तो पग है, तो इने कीड़ियां बिल्कुल छोटी छोटी है, जकी कब्जे में करियोड़ी ठंडे। बात कांई है? जणा भाई ये यहाँ आत्म दृष्टि हूँ ध्यान लगायो, बींको पिछलो जन्म देखियो। अर का महाराज ने हंसो आयो। चेला हाथे बेवा कि बापजी हंस्या कियां? कियो भाई आने देख रे हंस्यो, कीड़ियां ने रे कसड़ा ने। कि बापजी, इमें हंसण की कांई बात है, जीव के जीव लागू है। भाई ये कीड़ियां इने पकड़ ली और ठंडे। कियो रे जीव के जीव लागू कोनी है। ओ कसड़ा हो जको लारले जलम में गुरु हो। अरे जत्ती कीड़ियां इने ठंडे नी, ए हगळा ईंका चेला। तो ना तो गुरु हुओ चाल्यो और ना चेला ने चोखी शिक्षा दी। दोन्यूं डूबगा। अब चेला है नी जका कीड़ियां बणगी, गुरु बणगो कसड़ा हो, जरा ए चेला इने ठंडे बोले, म्हाने रुलाया पण छोड़ां तन्ने ही कोनी, राख हाथे। जे म्हाने हाथरो मार्ग बतातो तो आज म्हे डूबता कोनी। थे म्हाने हाथरो मार्ग कोनी बतायो, जरा म्हाने आज देखो जूणियां मिली कीड़ियां की। पण छोड़ां थाने ही कोनी, राख हाथे हाथे। गुरु लोभी चेला लालची, दोन्यूं हिलमिल खेले डावा, और दोन्यूं डूबे बुद्धि बावरा, और बैठ पत्थर की नावा। फेर फरमावे, पांच विषय ने परा हरे बे संत कहावे, धर्मीदासी की वीणती बे नर अमरापुर पावे। गुरु का वचनां में दोरो चालणो, बेणो खांडे वाली धारा, धारा चूके ने अणिया मारसी, निर्भय चालो मेरा। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। भाई आज कने गियोड़ा है। राम राम। भाई की कोने आतो? वो तो सुबह पहले कर दिया। क्या ना करिया? फोन आयो रुको। नहीं, पहले कर दिया था, वो मन बुलाने आए तो पहले। छोड़ ढोलक पूग्यो। जे बोल रहे हैं जी, पर आधी मिनट लगे। पर ये 5 मिनट लगे। बजे। 2 बजे मारे कटका ने पर तारे गर्मी है, ठंडी है। थोड़ा हला दे। अबार हो थोड़ी। कॉफी वाला कोनी? कॉफी वाला कोनी? नहीं, नहीं, चाय। ए, बिल्ली। बिल्ली। बिल्ली, बिल्ली। पहले ले ली, पहले ले ली। काट, काट। अगला राम राम सा। आज अब सत्संग दिन में मुंदियाड़, खरन्याल में गया, मुंदियाड़ गणेश मेळो भरीजे बठे है। चाय पियां, बार हुणावां थाने। अगला राम राम, जितना भी लाइव देखो, बहुत बहुत आपने धन्यवाद, साधुवाद सबने। राम सत्य, राम राम राम। कौन है? हाँ, कई हो जाएगा नागौर। गौर की बढ़ा तो कौन? राम राम जी। हाँ, हाँ, आता ही में मतलब। चलो। हेलो। राम राम सा। हाँ, सत्संग चाले। बस बात। हाँ, कितनी तारीख? बलराम जी महाराज की। हे सगरामा, इण संसार में माला मोटी बात। दिन है जांरी मात पिता ने फेरे है दिन रात। फेरे है दिन रात, कमाई लागा आची। के तो अमर पद पावसी, नहीं मिनखा तन पाची। बड़े घरां में जनमसी और दुनिया जोड़े हाथ। सगरामा, इण संसार में तो माला मोटी बात। हे भजले राम संगाती मन रे, भजले राम संगाती। अंत समय में कोई नहीं तेरो, अंत समय में कोई नहीं तेरो। ओ फिर पीछे पछतासी वो। फिर पीछे पछतासी मन तू, भजले राम संगाती। आओ दिन धसते रे नौबत बाजे, द्वारे हिंडे हाथी। हे दिन धसते रे नौबत बाजे, द्वारे हिंडे हाथी। आ राज तेज को गर्व न करणो, राज तेज रो गर्व न करणो। ओ माटी में मिल जासी वो। माटी में मिल जासी मन तू, भजले राम संगाती। अंत समय में कोई नहीं तेरो, अंत समय में कोई नहीं तेरो। ओ फिर पीछे पछतासी मन रे, भजले राम संगाती। ओ झूठी काया, झूठी माया, झूठा कुटुंब संगाती। हे झूठी काया, झूठी माया, झूठा कुटुंब संगाती। ओ संसार हाट को मेलो, ओ संसार हाट रो ई मेलो। ओ सांझ पड़्या उड़ जासी वो। सांझ पड़्या उड़ जासी मन रे, भजले राम संगाती। अंत समय में कोई नहीं तेरो, अंत समय में कोई नहीं तेरो। कुओ खोदती बेळियां, बेरो खोदती बेळियां कोई जमीन धसने मांय नरेगा, तो पहले कोई साधन हो कोनी। गांव का घर का पर का सब हर मान ली कि अब जीवता तो नहीं तो ही रिया। क्यों, अतो रेत ऊपर बड़गो, अब केंगा बच्या। पर केवलदास जी कांई कि बे जियां ही रेत पड़ी बांको मुंडो हो नी, बे बी साइड ही भी हाथां हूं रेत ने लारा नी करे और आगे आगे बढ़े। यां करता करता बे 7 दिन नूं बारे निकले। जणा बो कांई के बो रेत पड़ियो नी, जणा बा मोरा में गूब निकळ गई। तो केवलदास कूबा के नाम ऊं प्रसिद्ध हुया। बारे आया जणा हगळा गांवकार भेळा होर अचंभो करियो कि तने बारे काढ्यो कुण? भाई, अतो रेत हो जको पड़गो, तू बेरे में दबियोड़ो, बचणे को तो कोई चांस ही कोनी। थारे हाथे ही कोई कोनी। जणा केवलदास जी कियो, हाथे क्यों कोनी? वो असली है जो म्हारे हाथे हो। भज ले राम संगाती, संगाती यानी हमेशा साथे रहणो। हमेशा साथे रेवे राम जी। बोले, म्हारे जो हमेशा रक्षा करिया करे, वो म्हारो परम मित्र परमात्मा म्हारे साथे है। और वो ही बचायो। मन भज ले राम संगाती, अंत समय में कोई नहीं है तेरो, तू फेर पाछे पिसतासी। तो फेर कहे, दिन 10 तेरे नौबत बाजे, द्वारे हिंडे हाथी। अरे राज तेज को गर्व नहीं करणो, सब माटी में मिल जासी। बोले, कोई चीज को गर्व कोई नहीं करणो, सुख है तो मन में भाव राखणो कि राम जी की कृपा है, दुख है तो समझणो कुछ ना कुछ अपणा कर्मां में कीं कीं आपणो कमी रियोड़ी, और कमी री जणा फेर बे कर्म तो भोगणा ही पड़ी, चाहे कोई भी हो, अवतार लिया जका ही कोनी बच्या, आपां थोड़ी बचां। भाई भीष्म पिता बाणां की सेज में बींधीज्योड़ा सूता, भगवान कृष्ण ने पूछ्यो कि भगवान, 99 जन्म में बुरा कोनी करिया, जणा फेर म्हारी आ दुर्गति क्यों हुई? भगवान कियो कि देखो, बुरा करिया बिना तो बुरो हुवे ही कोनी, वो नेम है, प्रकृति को नियम है कि जो कर्म करां नी, बींके अनुसार ही फल मिले। तो भीष्म पिता कियो, मने तो याद है म्हारा 99 जन्म। बोले, 99 है, पण 100वां है कांई? बोले, 100वां तो कोनी। तो थे 100वें जन्म में बुरो करियो। भीष्म पिता कियो, जणा मने बताई तो दियो, म्हारे धोखो तो कोनी रेवे। कियो, इयां है कि 100वें जन्म के मांय आप एक कोई सर्प हो, और बी निर्दोष सर्प ने थे फेंक्यो, ध्यान कोनी करियो बो कठे पड़ियो। थे खाली बीने फेंक दियो। और बो पड़ियो कांटा में, सूलियां मांय बींधीज्यो, और बड़ो दोरो तड़प तड़प र बो मरियो। तो जता दिन बो कांटा मांय बींधीज र सांप दुख पायो नी, बत्ता का बत्ता थाने ब्याज समेत भोगणो। और बो कर्जो चूकता ही थांको प्राण है जो निकळ जाए। और जठे तांई बो कर्जो नी चूकी, जठे थे 1000 जतन कर लियो तो ही थांका प्राण कोनी निकळे। अब सोचो, भीष्म पिता के तो मौत कब्जे में ही, चाहता जणा बे शरीर छोड़ देता, पण कर्मां को कर्जो चूक्यो बिना बांऊं भी शरीर कोनी छोड़ी। तो यान का वचन का पक्का, अर जागां पर रहण वाला जका भी कर्मां ऊं कोनी छूटिया, तो इस संसार में कोई कर्मां ऊं नहीं छूट सकता। कर्म तो करिया नी, बे भोगणो ही पड़ी, चाहे कुछ भी हुवे, कतई जतन कर ले नी, तो ही कर्म भोग्या बिना लारो कोनी छूटे। चार वेद छह शास्त्र में बात मिले दोय, अरे सुख दिये ऊं सुख होवे, दुख दिये ऊं दुख होवे। कर्ण ने सोना दिया, द्रौपदी ने चीर, अर दिया सोई पाविये, यूं के दास कबीर। हाथ ऊं करां नी काम, बो ही मिले। खेत में बाजरी बायोड़ी है, लावणी वाली बेले मूंगां को भाव बढ़ गो, तो आपां कत्ती माळा फेरज्यो के हे भगवान, बाजरी री जगह मूंग निकळ जाए। तो भाई हपने में कोनी निकळे, बाई बाजरी जण बाजरी निकळे। तो कर्म करिया नी, बे ही मिले। ना तो कम, ना ज्यादा, ना घटे, न कोई बढ़े। जीव जन्म जब पाया, अरे मस्तक लेख लिखाया, घटे बढ़े कछु नाय, कर्म तो लिख्या है उसी के मांय। ई वास्ते कर्म चोखा करणा, कर्मां पर विश्वास होणो, पूरी की पूरी गीता है जी कर्म आधारित है कि भाई कर्म प्रधान। यदि कर्म आपां हांतरा कर लिया तो इस संसार में हगळा दुश्मन हुजी नी तो आपणे दुख नेड़ो कोनी आवे। अर जे कर्म माड़ा कर दिया, अर इस संसार में चाहे हगळा ही आपणे पक्ष में खड़ा हो जाए नी, तो माड़ा कर्मां का तो दुख भोगणा ही पड़े। कत्तो ही हारो जी तो ही हांदो कोनी लागे। जणा महात्मा के, झूठी काया झूठी माया, अर झूठा कुटुंब संगाती, ओ संसार है हाट को मेळो और सांझ पड़िया उड़ जासी। आ संसार तो हाट के मेळे के समान है, हाट को मेळो लागे, शाम हुवे दुकानां हांवट र आप आपके घरां चल्या जाए। फेर फरमावे, तनक तनक जीव सूकण लागो, तड़प तड़प मर जासी। केवलदास कहे जन कूबा तू तो एक राम जी के भजन सूं तिर जासी। केवलदास जी कहे, भाई संसार में तिरणे को एकमात्र उपाय है राम जी को भजन। मन भज ले राम संगाती, अरे अंत समय में कोई नहीं है तेरो, तू फेर पाछे पिसतासी। बलराम जी महाराज की जय हो। हे राम भजन किया बिना राजा रा सभा हो, माटी लदे कुम्हार की, घास न राले कोय। राम भजन किया बिना नारी कूकरी हो, गली गली घुसत फिरे जाने टुकड़ा न राले कोय। भजन करता तो कोड्या भला, चम चम चमे जो चाम। कबीर वो कंचन देह किस काम की, जिन मुख में नहीं है राम। हे कोई काम नहीं आयो रे राम बिना, कोई काम नहीं आयो। हे कोई काम नहीं आयो राम बिना, कोई काम नहीं आयो। क्यों फिरे वो माया संग मूरख, क्यों फिरे रे माया रे संग मूरख। आओ बिरथा जन्म गमायो राम बिना, कोई काम नहीं आयो। आओ बहुत भक्ति रा मेल बनाया, रुचकर भवन बनायो। ए बहुत भांति रा मेल बनाया, रुचिकर भवन बनायो। काढ़ दियो ताही के बायर, काढ़ दियो रे ताही रे बायर। पल चरण नहीं पायो राम बिना, कोई काम नहीं आयो। हाँ, क्यों फिरे वो माया संग मूरख, क्यों फिरे रे माया रे संग मूरख। आओ बिरथा जन्म गमायो राम बिना, कोई काम नहीं आयो। आओ नारी के मैं संग चलूंली, कूड़ कपट धन खायो। ए नारी के मैं संग चलूंली, कूड़ कपट धन खायो। मरती वार मुख मोड़ न बैठी, मरती वार मुख मोड़ न बैठी। ओ देख वचन निपजायो राम बिना, कोई काम नहीं आयो। माता तेरा संग रा साथी, उलटे हाथ बंधायो ई। ए घणा होता रे तारा संग रा वो साथी, उलटे हाथी बंधायो। एक दिन तन री तिणका चुकेवो। एक दिन तन री तिणका चुकेली। ओ बदन में आग लगायो रे। बदन में आग लगायो, राम बिना कोई काम नहीं आयो। क्यों फिरे वो माया संग मूरख? क्यों फिरे रे माया रे संग मूरख? ओ बिरथा जन्म गमायो, राम बिना कोई काम नहीं आयो। ओ अब कई सोच करे मन मूरख, पहला क्यों नी कमायो? ए, अब कई सोच करे रे मन मूरख, पहला क्यों ना कमायो? सूर केवे भगवान भजन बिना। सूर केवे रे भगवान भजन बिना। ओ मातो धूण पिसतायो रे। मातो धूण पिसतायो, राम बिना कोई काम नहीं आयो। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय। सूरदास जी महाराज कहे, राम जी के बिना तो कोई काम नहीं आयो। अरे क्यों फिरे माया संग मूरख, क्यों बिरथा ही जन्म गमायो। कि भाई जे राम राम नहीं करियो नी तो बिना राम राम लाखों काम कर लिया नी तो सब निष्फल। की प्रकार के बारात में चाहे कत्ती महंगी महंगी गाड़ियां ले लेवे, चाहे भले एमएलए एमपी हाथे ले जाए नी, बींद ने नी ले जाए जिते बा बारात कोनी। और ना बींकी कोई हरबरा करे। बारात में जतो महत्व है बींद को है नी, ई मिनख जमारे में बतो ही राम नाम को महत्व है। जे राम नाम नी लियो और कतई जतन, चालाकियां, चतुरायां, लारला कतई आडंबर कर लिया तो कोई कारज कोनी सरी। नाम लिया जाने सब लिया, एक राम को नाम ले लियो तो समझ लियो पूरा शास्त्र है जका पंडित जी। क्योंकि हर शास्त्र के मायने राम नाम को ही महत्व है। महिमा राम नाम की है, शास्त्र सब आ ई केवे कि भाई राम राम हूँ भलो। वेद पढ़ लिया, गीता उपनिषद पुराण पढ़ लिया, अर जे राम राम नी करियो तो बे फिजूल है। ए राम राम कर लियो नी, जरा हमज लेणो हगळा शास्त्र पढ़ीजे। क्यों कर्माबाई कोई पढ़िया लिखिया कोनी, कोई वेद शास्त्र कोनी पढ़ियोड़ा, पण राम राम करियो नी, जरा आज सबके सामने महत्व है। फूलीबाई जी, कर्माबाई जी, धन्ना भगत, ए सब एकदम सीधा साधा अपनो खेतीबाड़ी को काम करता, पण राम राम निरंतर करता। और बी राम नाम के प्रताप हूँ ई वो पद प्राप्त करियो कि आज कतई शास्त्र पढ़ण वाळा ने कोनी मिले। ई वास्ते कहे, बहुत भांति का मेल बनाया, रुचकर भवन बनायो, और काढ़ दियो ताई के बाहर, पलक रहण नहीं पायो। राम राम कर लियो तो आपणो कारज सरगो, हाथ ऊं काम कर लियो तो ओ संसारिक दुनियादारी वाळो कारज सरगो, दोन्यूं कारज सर जाए। ए नाम नी लिया, खाली ओ कारज करां नी तो एक दिन शरीर हूँ आत्मा निकलता ही चाहे आपां तो कत्ती बिल्डिंगां बनाई नी, बस आ कोई कोनी कहे कि भाई थोड़ी मेहनत घणी करी जो 2 दिन और रही। बस तो आ ई कहे, अब दिन आ जी लो बेगा। दादू जी महाराज कियो भगवान ने, हे भगवान, थारी लीला अपरंपार है। तू जद ताई शरीर के मांय बिराजियोड़ो रेवे जते हगळा ने चोखो लागे, और तू निकलता ही हगळा दूर भाग जा। दादू तेरी खूबी खूब है, सब निखा लागे, अर चेतन आत्मा निकलता ही सब देखता ही दूरा भागे। ई वास्ते के बहुत भांति रा मेल बणाया, रुचकर भवन बणायो, अर काढ़ दियो ताही के बाहर, एक पलक रहण नहीं पायो। नारी कहे संग चलूंली, कूड़ कपट धन खायो, अरे मरती वार मुख मोड़ कर बैठिया, देख वचन निपजायो। सवार तो हुई नी, जते हगळाई आई गई, तो मैं आधी रात गई तैयार हां। थोड़ो पोदीनो हल्लो हुई नी, जण भाई पोगा ही चारूं मेर जय जयकार लगार बोले, थांके तातो बायरो आजी, मैं मर जावां पहले। स्वार्थ मिट्यो, भूखा मरतो बैठो रहतो कोनी पूछे। आ मतलब की संसार जिमावे चूरमा, अर बिना मतलब की संसार राब नहीं पावे राजिया। अब जको बिना स्वार्थ वाळो कोई मांगण वाळो आपणे घरां आवे नी, आपणे ठा ओ तो ना तो निनाण करावे, ना करे कोई कुतर कटावा तो ओ तो दूजे गांव को तो जाणतो रही बात। जर आपां बीने फेरी घाल घर में हगळा छोटी पाट की होत, ओ कांई काम को आयोड़ो, ठीक है, घाल दियो रुआ। अर बोई पाड़ोसी वे जणा राजी राखणो पड़े भाई, कदी जरूरत पड़ जा। ई वास्ते कहे, नहीं है तेरा कोई नहीं तू कोई का। अरे हाँ बाजिंद, ये स्वार्थ की है संसार बण्या दीन दोय का। ई वास्ते महात्मा फरमावे, नारी के संग चलूंली, कूड़ कपट धन खायो, मरती वार मुख मोड़ कर बैठिया, देख वचन निपजायो, राम के बिना तो कोई काम नहीं आयो। क्यों फिरे माया संग मूर्ख, क्यों बिरथा जन्म गमायो। तो के घणा होता तेरा संग का साथी, उल्टे हाथ बंधायो। हाथी हाइनार घणा वे नी, बे आई केवे के मैं हाजर हां, थाने डरने की जरूरत कोनी। और गरज मिटी, कोई कोनी हमाळ। घणा होता तेरा संग का साथी, उल्टे हाथ बंधायो। एक दिन तन की तिणका चूकी, जरा बदन में आग लगायो। इस शरीर की तिणका है श्वास, और आ श्वास वाली तिणका निवड़ जाए नी, पछे कतो ही जतन कर लिया तो ही कीं लेणो देणो कोनी। समय बीत्या मत कांई है। राम भजन कियो नहीं कियो ने हरि सूं हेत, अरे अब पछताया क्या होवे जब चिड़िया चुग गई खेत। खेत चुग्या के बाद में भले रात दिन रुखाळी करे नी तो कीं कोनी। समय रहते हुए बस के कार्य कर लिया, अपने समय को सदुपयोग करियो, हाथ हूं भलो करियो, शब्द वाणी वचन पवित्र बोलिया, मन में विचार शुद्ध राख्या, क्योंकि कई ऑप्शन है, कोई जरूरी कोनी रात दिन राम राम ही करणो। कोई चेलो महाराज कने गयो, बोले, बाबजी भलो कियां हुवे? कि भलो तो वे भाई रे राम राम करियो। क्यों राम राम नी वे तो? क्यों हाथ हूं भलो कर दियो। क्यों कोई हाथ हूं भलो नी वे जणा, क्यों मुंडे हूं चोखो बोल जाणो। भाई आपां हूं नी भलो वे तो आपां दूजा ने तो कह सकां भाई माऊं तो कोनी वे जो थे तो कीं करो। क्यों बाबजी जे मुंडे हूं होंतरो नी बोलीजे जणा, क्यों मन में चोखो राख लेणो। भाई आपां मुंडे हूं नी बोलीजे तो मन में यां राख लेणो कि भगवान रे हगळां को ई भलो करो। क्यों जे मन में ही नी रह जणा, क्यों गांव में बेरो कोनी। पर लास्ट ऑप्शन तो ही है भाई, किसी बळ हूं हांतरो नी कर सकां जणा तो बस जलमे ही गेंदा। अर जे मिनख जमारो ही मिल गो जणा थोड़ो थोड़ो तो करणो, चाहे मुंडे हूं चोखा बोलां, चाहे हाथ हूं चोखो करां, चाहे मन में चोखो राखां, कुछ न कुछ तो आपां ने परमार्थ हांतरो करणो। ई वास्ते वेर कहे, अब कांई सोच करे मन मूर्ख, अरे पहला क्यों नहीं कमायो। सूर कहे भगवान का भजन बिना, तू माथो धूण पिसतायो। राम बिना कोई काम नहीं आयो, अरे क्यों फिरे माया संग मूर्ख, क्यों बिरथा ही जन्म गमायो। बलराम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। हे। भलो वेसी भजन कर्या से, आ है लाख बात की बात। बार बार क्या कहूं सब कह दूं एकण साथ, कह दूं एकण साथ। कसर नहीं राखूं कांई। अब तेरी दाय पड़े तो मान ले, नहीं जा बेती के पुर भाई। नित की माता फोन में कहीं आवे हाथ। भलो वेसी भजन कर्या से अलग बात की बात। हे राम भजन कर लीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। हे राम भजन कर लीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। सायब ले को मांगे जीवड़ा, सायब ले को मांगे जीवड़ा। ओ उत्तर कैसे दीजे वो, उत्तर कैसे दीजे रे जीवड़ा, राम भजन कर लीजे। ओ आगे जाय पिसतावण लागो, पल पल ओ तन छीजे। हे आगे जाय पिसतावण लागो, पल पल ओ तन छीजे। आ तांत जीव समझाई केवूं रे, तांत जीव समझाई केवूं रे। ओ सुकरत अब के कीजे वो, सुकरत अब के कीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। आ सायब ले को मांगे जीवड़ा, सायब ले को मांगे जीवड़ा। उत्तर कैसे दीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। ओ राम भजन जब काल न लागे, संग रे जन जीजे। हे राम भजन जब काल न लागे, संग रे जन जीजे। आ दादू दास भजन कर लीजे, दादू दासी भजन कर लीजे। ओ हरि जी की रास रमीजे वो, हरि जी की रास रमीजे रे जीवड़ा, राम भजन कर लीजे। बोलो राम जी महाराज की जय। अपने माता पिता गुरुदेव की जय। दादू जी महाराज कहे कि जीवड़ा तू अब राम भजन कर लीजे। साहिब लेखो मांगेगा जणा उत्तर कैसे दीजे? आगे जाय पिसतावण लागो, पल पल ओ तन छीजे। तांते जीव समझाय कहूं जणा अब के सुकृत कीजे। कि भाई 84 लाख योनि के पश्चात एक बार अवसर मिल्यो मिनखा तन, और इनको आपां सदुपयोग कर लेवां, इने काम में ले लिया जणा सफल हो जावां। अर चूकगा तो पाछी आ 84 वाली दीवार आगे खड़ी है। और हाथां का पलट पंजा बणगा नी, पछ पाछो अवसर कोनी मिले। दुख आला तो 2-4 साल ही दोरा निकलिया करे, 84 लाख जूणी बड़ी दोरी। ई वास्ते के आगे जाय पिसतावण लागो, पल पल ओ तन छीजे, तांते जीव समझाय कहूं जणा अब के सुकृत कीजे। राम भजन जब काल नहीं लागे, बोले राम राम क्यों करणो? वो काल है नी, वो बड़ो बलवान है, कोई कोनी डरे। चाहे राजा हो, चाहे फकीर हो, अमीर चाहे गरीब, कमजोर चाहे ताकत आलो, कोई नहीं डरे। वो केवल एक चीज हूं डरे, जठे राम नाम की अग्नि चेतन है नी, बठे जोर कोनी चाले। जे मक्खी हर चीज पर बैठे, चाहे चोखी चीज हो, चाहे माड़ी चीज हो। भाई दिवाल जी नी नेड़ी कोना। अबार चौमासे में गायां भैंसां ने घणी तळे धों करे जिते नहीं आंतरे बाजे। ई प्रकार जब राम नाम की अग्नि चेतन है नी, बठे काळ को जोर कोनी चाले। ई वास्ते के राम भजन जम काळ नहीं लागे, अर संग रहे जन जीजे, दादूदास भजन कर लीजे, तू हरि जी की रास रमीजे। जीवड़ा अब राम का भजन कर लीजे, और साहिब लेखो मांगेगा जणा उत्तर कैसे दीजे। महात्मा फरमाया, भलो वैसी भजन करिया सूं आ लाख बात की बात, बार बार मैं क्या कहूं और कह दूं एकण साथ, कह दूं एकण साथ कसर नहीं राखूं काई, अब तेरी दाय पड़े तो मान ले, निया जा बहती के पूर भाई। नित की माथा फोड़ में काई आवे है हाथ। अरे भलो तो वैसी भजन करिया सूं आ लाख बात की। कि भाई हगळा शास्त्रां को मेन सारांश है 52 आखर, यानी अपणा जता भी धर्म ग्रंथ सब टोटलिंग है 52। बा 52 को मेन सारांश है, कर भला तो हो भला। आपां भलो करियो तो आपणो भलो, आपां माड़ो करियो तो ई दुनिया में कोई टाळण आळो कोनी। बे फळ बे ही मिले। कर्म करियोड़ा है, बियां का ही प्राप्त हो। और कर्म चेंज कोई नहीं कर सके, चाहे भले तंत्र, मंत्र, झाड़ा, झपटा, अंधविश्वास, पाखंड कठे चल्या जावां, आपणा कर्म कोई नहीं मेट सके। वो तो एक अंधविश्वास है, लोगां को झांसो है, भाई थारा दुख टाळ दिया। 10 रुपया को नारियल, हांडी, पांच सात तिलक काट चौराहे पर मेलियो, दुख कटे तो भारत में दुख ही रेवे ही कोनी। खर्चो तो 100-50 को ही हुवे है, हगळा को ही दुख कोनी मिट जाए। पण ना, दुख जद ही मिटी जद कर्म हांतरोड़ा कर। बलिराम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। हे। राम नाम निज औषधि, काटे कोटि विकार। विषम व्याधि से उबरे काया कंचन सार। राम बिना जुग जुग दुखी, लख 84 जीव। जन्म मरण जग आवठे वो राखण हारा पीव। हाँ, पीवे कोई संत सुजान भाई वो, पीवे कोई संत सुजान राम रस मीठो रे माई, कोई पीवे संत सुजान राम रस मीठो रे माई, कोई पीवे संत सुजान। सदा रस पीवे प्रेम से वो, सदा रस पीवे प्रेम से वो, सो अविनाशी ओ प्राण राम रस मीठो रे माई, कोई पीवे संत सुजान। हाँ, ई रस राते नामदेव, पीपा और रविदास। ओ ई रस राते नामदेव, पीपा और रविदास रे भाई, पीपा और रविदास। पीवत कबीर सा नाथ क्या वो, पीवत कबीर सा नाथ क्या वो। अजब तो प्रेम पियास राम रस मीठो रे माई, कोई पीवे संत सुजान राम रस मीठो रे माई। कोई संत सुजान। आंगिरस मुनि लागे सती, ब्रह्मा विष्णु महेश्वर। आंगिरस मुनि लागे सभी, ब्रह्मा विष्णु महेश रे भाई, ब्रह्मा विष्णु महेश। सुणो रे साधु है तो संत जणावो। सुणो रे साधु संत जणावो। सोरस पीवे मुनि शेष भाई वो। सोरस पीवे मुनि शेष राम रस मीठो रे माई, कोई पीवे संत सुजान। हाँ, सिद्ध साधक योगी यति जति सती सुखदेव। सिद्ध साधक योगी यति जति सती सुखदेव रे, जति सती सुखदेव। पीवत अंत न आवही वो। पीवत अंत न आवही। ओ, ऐसो अलख अभेव। ऐसो अलख अभेव राम रस मीठो रे माई। कोई पीवे है संत सुजान राम रस मीठो रे माई, कोई पीवे संत सुजान। हाँ, ये रस मीठा जिन पिया बे तो रस के माय समान। ये रस मीठा जिन पिया वो रस के माय समान, राम जी रस के माय समान। मीठा मीठे में मिल गया वो। मीठा मीठे में मिल गया। ओ धातु अंत न जाय भाई वो। धातु अंत न जाय राम रस मीठो रे माई, कोई पीवे संत सुजान। राम रस मीठो रे भाई, कोई पीवे संत सुजान। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। महाराज फरमावे, ओ राम रस मीठो है भाई, कोई पीवे संत सुजान। बोले भाई, संसार में सबूं मीठो है नी, तो राम रस है। सुंदरदास जी कयो, चाख चाख रस छोड़िया और माया रस है खारा। अरे नाम सुधा रस पीजिए छिन बारंबार। कोई भी देख लियो भले, पहले तो माने कोनी, लास्ट में हारो बारो नी रही नी। पछ बिन राम जी चोखो लागे। कतो ही आड़ू हुई जाओ, कतो ही नास्तिक हुई जाओ, कतो ही मन मर्जी चालण आलो, मांचो पकड़े नी। जणा कोई मिलण आला जाए, जणा हाथ जोड़ ये के सांवरो है भाई, तो सांवरो तो पहली अठे ही हो, गियोड़ो थोड़ी। पर लास्ट में वो आधार है नहीं कोई परमात्मा। जणा के राम रस मीठो है भाई, कोई पीवे संत सुजान। और राम रस मीठो तो घणो ही है, पण हर जगह पीजे कोनी, कोई कोई पिए। क्यों? कि इनकी एक शर्त है। जाति पाति के कोई भेद कोनी, कोई हो सके। अमीर गरीब को भी कोनी, छोटे मोटे को भी कोनी, पण एक शर्त है कि अभिमान नी होणो चाहिए। अभिमान है नी तो वो राम रस पी कोनी सके। अभिमान आळे शीश ने उतार जका दूर करियो नी, बे ही राम रस ने पियो। तो कहे, ई रस मुनि लागे सब ही ब्रह्मा विष्णु महेश, सुर नर साधु संत जना सो रस पीवे मुनि शेष। इस धरती पर जता भी अमर है आज, ए राम रस पी पी अमर हुआ। फेर कहे, सिद्ध साधक योगी यति जति सती सुखदेव, अरे पीवत अंत नहीं आवे, ऐसो है अलख अभेव। बाकी चीज वे नी जकी कतई बढ़िया हो जावे, भले धाप जावे। और राम रस यान को है जको ज्यों ज्यों पीणो शुरू करे, त्यों त्यों इनकी प्यास है जकी बढ़ती जावे। ए रस राते नामदेव पीपा और रविदास। बोले रविदास जी राम रस पियो जो गंगा जी कुंडी में आयगा। बांने कठे जाणे की जरूरत कोनी, हगळा तीरथ घरां ही मौजूद है। क्योंकि राम रस की आ ई तो विशेषता है, हर तरह को भटकाव मिट जावे, बायरिंग, देश देशांतर घूमणा फिरणा, ए सब मिट जावे। राम रस पिए जके के घट में ही राम जी, बिण बारे कठे जाणे की जरूरत ही कोनी। ए वास्ते के ई रस राते नामदेव पीपा और रविदास, पीवत कबीर सा ना थक्या र अजहु प्रेम पियास। ये रस मीठा जिन पिया रस के मांय समाय, अरे मीठा मीठे में मिल गया अब दादू अंत नहीं जाय। जड़ ताई नदी है जकी समुद्र हूं न्यारी है नी, जड़ ताई बी नदी की पहचान है, बीको अवशेष। बा समुद्र में मिल गई तो अब कोई नदी कोनी, अब तो वो एक सागर ही है। आत्मा परमात्मा के बीचे जड़ ताई भरम को पर्दो है, जड़ ताई अलग अलग है। वो पर्दो मिट्यो, अब तो दोन्यू एक ही है, परमात्मा रूप। वेदां की सूक्ति है नी, अहम ब्रह्मास्मि, मैं ही ब्रह्म को स्वरूप हूं, अब अलग कुछ नहीं है। तो पर्दो है जते अलग है, पर्दो मिट्यो और एक हुआ। राम रस मीठो है भाई, कोई पीवे है संत सुजान। बोलो राम जी महाराज की। चोखो। बलिराम जी महाराज की जय हो। हे दादू काया पावणी, हंस बटाऊ माय। क्या जाणूं कद चालसी, मोय भरोसा ना। ओहो, आया सो सब जायगा, राजा रंक फकीर। एक सिंहासन बैठ चले, एक बंध्या जाय जंजीर। हाँ, जब लग सुखी शरीर भाई वो, जब लग सुखी वो शरीर, राम गुण गाय ले वो मनवा, जब लग सुखी शरीर। राम गुण गाय ले मनवा, जब लग सुखी शरीर। फिर घणो दुख पावसी वो, फिर घणो दुख पावसी रे। ओ पिंजर व्यापेला पीड़, राम गुण गाय ले रे मनवा, जब लग सुखी शरीर। हाँ, भाग भला जाके सतगुरु आया, पड़्यो समदरा सीर। हे भाग भला रे जारे सतगुरु आया, पड़ियो समदरा सीर रे भाई रे, पड़ियो समदरा सीर। हंसा होई चुग लेवणो रे। हंसा होई चुग लेवणो रे। ओ नाम अमोलक हीर, राम गुण गाय ले रे मनवा, जब लग सुखी शरीर, हरि राम गाय ले रे मनवा, जब लग सुखी शरीर। हाँ, अवसर जाय दिनों दिन बीतो, ज्यों अंजलि रो नीर। अवसर जाय दिनों दिन बीतो, ज्यों अंजलि रो नीर भाई रे, ज्यों अंजलि रो नीर। फेर नहीं आवे हंसो पावणो रे। फेर नहीं आवे हंसो पावणो रे। ओ इण मानसरोवर तीर भाई। मानसरोवर तीर, राम गुण गाय ले मनवा, जब लग सुखी शरीर। हाँ। जोबन थकावज लीजियो, जेज नहीं करणा बीर। जोबन थकावज लीजियो रे, जेज न करियो वीर, भाई मारा, जेज न करियो वीर। आ काल बुढ़ापो आवसी वो। काल बुढ़ापो आवसी रे। ओ मन वो धरे वो नहीं धीर भाई वो। मन वो धरे नहीं धीर राम गुण गाय ले मनवा, जब लग सुखी शरीर हरि का गुण गाय ले वो मनवा, जब लग सुखी शरीर। सभी देवां को देव राम जी, सब पीरां रो पीर। विदा।